हाँ रानी बोल, हम जम्मू बाजार जा रही सामान उमान खरीदे, तो तोरो कुछ चाहिए बोल दे तो तोरो ले ले। डबल चोली ले ले आई। हा अच्छा रानी, बाजार से डबल चोली तोरा ले ले। अच्छा कखने पहनेबो तोर चोलिया? एगो रातिया में पिन्हाई। अच्छा रानी, एक तो रतिया तोरा पहना देबो, तो एक तो एगो आर जे बचल कखने पहनेबो तोरा? एगो दिनावा में। अच्छा रतिया तो पहना देबो तोरा, बड़ी अच्छा लगता, सुंदर लगता तोरा देखे में। पिया हो बड़ी सुंदर शोभा। हाँ बड़ी सुंदर कहाँ लगतो, कहाँ लगतो बड़ी सुंदर, जरी बताही तो। अच्छा बदनवा में सोता तो आरो कुछ बोले खो तो बताओ तो। जवानी छोड़ के। आगे से की बात बोल रहे, चढ़ल जवानी छोड़ के हम कहाँ चल रही तोरा? आगे कलकतिया तोरे खातिर गलियो, कमाइबा में बताओ ने कनेस खाइबी पीबी ने कमाइबा तो। अच्छा ये रानी बात बताओ, खा पी के सुतनी तो कि नहीं? अच्छा खा पी के सुतनी तो के करा आवे लगलो तोरा? अच्छा रानी सब बात छोड़ जे तो लावेल कहानी, अगर भूल जीबे तब की होते, भूल जीबे तब भले नथिया भूली जइहा। अच्छा भूल जीबे तो कौची ले ले आइबो तो आए? बाकी झुमका ले ले आइहा। अच्छा झुमका ले ले आइबो। आगे रानी की बात है, कौची में लेबो झुमकावा? पिया कटुनावा। अच्छा कटुनवा में लेबो तो ठीक हो धानी ले ले आइबो, लेकिन सब अपन सहेली के कह दे कि हमर चैनल के सब्सक्राइब करते, समझनी? तो ऐसे मजेदार फिल्म से कॉमेडी लेबे।